अरे भाई कोनो कामे हैते नहीं के कहाँ जाई। घर से भी बोले ता कोनो नेपाल में कामे न बा। मलेशिया जाई कि दुबई जाई कि कतार जाई कोनो बुझाते नहीं के केकरा लगे काम होई। वही समझ में नहीं के आवत केकरा लगे जाई। अच्छा ए, हाँ मनुआ काम लगावेला। ओकरा तरह हम तेका फोन करत तानी। ओकरा तो लगे काम होई। ठीक बा ओकरा लगे हम फोन लगावत। हेलो मनु, कहतानी तोरा लगे काम कोनो बा के? हाँ ए भाई जे तेरा जरूरी बा के का? हाँ कोनो काम हो जाई तो हो जाई। का ए खातिर के बोलता घरे से भी ताना मारता। काम हुई तो ठीके हुई। आ कितना के दिहाड़ी दी? सूखा सूखी 500। आ खाना उना न दी? आ रूम वूम मिलावा ना। तो रूम वूम हो जाती तो ठीक रही। ठीक है बा। 300 रोज बची। तीन तीन 9,000 पे हम नहीं के खत्म जा। नहीं के दूसर वो काम होखे तो 10-15 हजार वाला 15-20 हजार वाला बोला हम आए। 9,000 में कहाँ पेट भरी अभी के जमाना में। तुम्हें बोला ना अब के जमाना में पेट भरी 9,000 पे। ते मिला के बोला। ठीक बा हम रखत तानी फोन। होखे तो सांझ तक ले फोन करिया तू।